भगवान जी कोई देखत नहीं कि अगर कोई देख ले तो बहुत बड़का बवाल यार वाली हियो का नया नहर कनिया होके जात नहीं मिले खाती और कोई देख हाथ के नया नहर कनिया कहां जाती है कुछ भाई में इनको बेल खो निकल अच्छा जैसे मिल के अपन पूरा दिल के बात बता दे अब हाँ? लेकिन एकरी माई के केवना से मिलती या हो दैया पेड़वे के पीछे से देखूंगा काहे खातिर हमरा कहने पिछुआरी पसाड़ी में बोलैलो कोनो बात बा देखो तो हमरे के जैसे ले चला हम नहीं की रहल चाहते जे इन्हीं के बीच में हमरे के तंजी अच्छा नहीं के लगा पुरानिया से मिलती है यार अरे तोर शादी बियाह भइल बटे रही खातिर ले जा तुमसे प्यार नहीं का करत ना तार दिल में हमरा खातिर इज्जत बाटे तुमके लेने का जाता इतना तोरा खातिर हमार दिल में जगह बा ई भगवान जानत होई बाटे ना हमरा के ले चला जैसे हम ले ना चल तू बैठ ई बताओ तोरा सिवा के बा हमार ए दुनिया में के बा तेनी के बीच में हमके छोड़ देबा तू कोई नहीं बियाह कोला तू बियाह कोला तेकरा बिना केहू नहीं खे मरत या छिनरी बूढ़ पुरानिया पटे कहां भागत कहां रे अरे तू गलवा हम सास मास का पूरा गांव में हाला कर पूरा गांव में जी वो गलत सोचत जो छिनरी चुप एकर बाप है हम भागे जाता है ओ बाप है दूध पिया जाए बरो मरवावे खातिर वाला है पछवरिया में आई ऊख के खेत में छिनारी लोटा होने फेंकलो से कहते जाती हगे हगे झूठो मुतो देखी दरअसल बात ऐसन बाटे कि हम घरहू आके मिल सकत रहनी लेकिन नहीं खी जा सकत हां छाती में ढेर दम छेद देम गोली से नाल नाल रखल बानी छिनारा चला तार हुए दूही अरे बता कम बाप है अरे ये सच में बाबू बाप नतिया बाप घर में नहीं हो हमरा और क्रिया चल हमार क्रिया खबीर आ भागी हो बाप में भागे हमार पापा आवेला मो छैला बा बिना चुस्ता खोला जाला ना होय त हार छिनरा ओख में बुलावता बूढ़ पुरानी आदमी 60 वर्ष के बुढ़ा से फंसे जलेबी के रस भइल बारू अरे फान में हमर बाबू तोरा बनी से बुढ़ावा अरे खोजेला जलेबी के रस बुढ़ावा चलो चलो घरे चल दीदी जी देखी कोई से हमर बाबूजी सच में वो बाबू चल छिन चल सास में हमा के न बोल रे हमा संगल बहु तो घटी आओ तो मिले चल ता ना तू भेट होबे हम में लनुआ तहा तल दोल त मदे नहीं थे माइले कछले तड़ रे बंदनिया तहा दैलिया काहे खाती तनी हाल ताले के बाद जौने झाप मारो कि कानवा का पर्दा दोनों फाट जाए क्या नतू का बेटा कहीं का जो तरह पर मेहरारू ओसे ना कोई मेहरारू रे चल छिना ठीक मंगा छ बेटी और बाप दहेज लेके चल फोसो दे चल घोती ही ई छिना ने खाई खिलो बिया पटा वाले बिया 60 पुलिस के बुढ़ावा हो ससमाई का मिलत रहे हमा को दे ए जे रह दीदी ए जे रह माओ त मन लाज में हागबे केला ई छिना ने लोटा हमरा के फेंक देलसिया अपने अकेले चल जाती अरे बाप रे तोरा के हगाए भेजन देखा मतलब हगे ना यार से मिले गोरलिया को दे जे लाज में लागोता हमर बाबूजी रहले भाग जाई तोर बाप रही त घरे कि मुंह देखावे लायक नहीं कि खेत में मिली करे सालतिया अरे माई हिंदा बात बताई बीथ बात कर दे रे अदना तोमल टेहलाते मुल्दा नत कर हमारा के का सच बोला तड़ी कि झूठ बोलता नाम झूठ बोलता ए भोसड़ ठीक ना कहता तारा बते विश्वास कर वो तो जी बोलो तो सास तो हमार बात मानो तारू अरे छिनरी हम देखी तू यार से मिल चाहिए भाग जो उड़ के हमरा के दहेज चाहिए तोर बाप भाई के मुंह दिखाए को औकात नहीं खे त यार से मिले लगल यार पैसा चुकता करी हमर दहेज के मम्मी जी बस करी कैसे रे वो बोला तनी हम ऐसे ना कर सकी अरे देवला के किस्मत फूटल मिलल यारवा के ई रखनी हो जात बियाना ए होगे के बहाना मिले जात बियाना एक लेके आ ढुडुरी पीट दे गली गली अच्छे माइले दे तू ओठन तो बात बा ए तेरा बाप बिली फोला दा बाप ते बुलाते अलियाते एकर बाप के बोलावा मत बुलाए जो है ना बुलाए ना अच्छा बोले मिला बू ए बच्चियो पाहुन ए समधी भाई अरे वाह क्या प्यार है जलवा देख रही है जलवा रो
दिल में इतना प्यार रस गोल बा घती हऊ कि आग ल घर तक ले मुंह थोपला लेके ई का कहत मारा रही? नहीं दागो जी गोरी आता हर बांध के पीपल के पेड़ में। तनी तमीज से बतियाई, मर्यादा में रुआ के हई? हम तू बता तू क्या रे दुगल भैयारवा? हम बंधन के पप्पा हई। पापा हेरे मेरे तोर माई की पापा खोज बच बच देखी अब कालर मत धरी। काला ना तर हाल धरी तमीज से बोलो, मर्यादा में हमके इज्जत दो। हम तो बाप हई। डर के मारे चुपा गेल का के हम बोलत नहीं खी। ए सास माई ए, आई गुंग बाई राइल बा हो। हम गुंग बहिर बानी तो गुंग बहिर लौकत नहीं। ना तू बहुत महान और चढ़ाक व्यक्ति हवा समधी जी। राम राम। राम राम मने हमार ठोद। जब तक हमार दहेज न तब तक कुछ राम रामी ना, पहले पैसा पैसा। का पैसा अपने बतिया ले सड़ी बहिर हो गइल का रे? खुलल कान। कैसे तू मरला हो? मारम ना हो। काहे मरबा ते हो? बढ़िया हो। ए तोरे मार के मारे हमार हिम्मत कसमत रे। कैसे कहला से हमार चौकट लाहे के जब तक बिना दहेज देले। ए इहे मिलत रहे रे मारी सबतिया रे। बता ओ में हारू वाले कोने हमारा लड़की के तू मारा तलू दहेज खाती आय तोरा लाज शर्म लागता? काहे लाज लगी? करार कहले बड़ा तारा लाज बाहर ना पहुंचैला। तूहू बेटी बियाई रहतू आ कहीं बियाहले रहतू ना तो तोके पता चल जाई। नहीं खी आइला नहीं खी यही से तू नहीं खुजानत हो कि बेटी का दर्द का होला। तू चिंता मत कर, समधी भाई के खाता में 1 लाख रुपए चल गइल बा। का समझी जी बैठे पानी नहीं पानी फोड़ पियब हो। ई समझी जी तनी मैंने हो जात रहला रिश्ता बनेला त इसने इतनी बात कर ना कब छिनला चली ऐसन तू दहेज का भुखड़ा की यहाँ हम अन्न पानी ना पियब, ठीक ना? हमारे के ले चलो बाबूजी, जैसे इनके के बहुत लालची बाड़ी से। ना ना हम कने के जही ना दे विदाई ना करबी कैसे हो सके। सुना तोरा पर दहेज प्रथा का केस करब, ठीक ना? हमार नाम नहीं के हम का जानते पैसा मन का हो पैसा का आवे समझी भाई खड़ा करवाइले बा समझी भाई के बैठा सा हरामी के लिया मीठा उठा पैसा दिलवैले बियाह में अपन में अकाउंट वाह रे समधी ना हो हम रमरमी ना करब। कैसन रमरमी है? मिलनी ना होई धोती लिया हो तो आ धोती ना पे ना फाटल फाटल जीनिस रवा के ठीक बोल बल बल तो तू ला चली हो हुए बा के दोती बा कथा हई भोसड़ी पागल ई बोलैले रही हमरा के मिले खातिर कि घरे जाए के तो आदेशे नहीं खे तो मिल लई बस हमारी बही जाके कहती है कि लवर है। ए समझी जा मिले ना रहती रे आके देखती हम दुआरे पे मिले समझी भाई आइले रहने त हमार गलती है ना हम सुना दहेज दे चुकल बानी, ठीक ना? आयब मोछ त बा ना का होइथले बा मोच समझी जी देखी बात रहल दहेज के तो उ साफ करे में होला जाला रो बैठी आ साल के चुस्ता बनी। लाल परी या खसी का चुस्ता बने दी, ठीक ना? हम दुआर पर बैठा तनी। हां हां चल जो मसाला घर में अपन घर लेखा माने जाने का ये पागल एकर बात के विश्वास नहीं करके ना घूमे ले हम अब